अभी बिहनिया के कई बज गे हवय? 11 बज गे हे। हमन के नाश्ता पानी हो गे, समोसा बड़ा लारिस भैया होटल ले, तो खाएन। आज संडे के दिन हवय, तो अभी मैं ह नाश्ता पानी करे के बाद एती बर खाना बनात हवं। आज भाजी तोड़त तोड़त हमन के पूरा टाइम हो गिस हवय। पहली अउ भाजी तोड़े हन, कांदा भाजी लारिस, ओला बनाबो कहिके, लेकिन ओकर बाद फिर बोहार भाजी बने के टाइम आ गिस हे, मतलब बोहार भाजी खाए बर मन करिस हे, तो एती बर बोहार भाजी फिर टोरे लग गे हंव, फिर एदे अभी चढ़ाए हवं, बनत हवय, एती भात बनत हे, दाल बन गे हवय, अउ एक ठो सब्जी बनाहूँ, भांटा, मुनगा, आलू अउ बड़ी के, तो काट पीट के रख लिए हवं, है ना। ओकर बाद फिर ओहू चढ़ाहूँ, जब तक पहला फोटो में भात डबकत हे, थोड़ा देर में भात हो जाही, फिर सब्जी बस बचे रही। इमली डाल दिए हैं, थोड़ा देर में फिर ना यही। चलो फिर बनाथन, ओकर बाद में वो लइका मन नहा डलिस हवय, छोटा ल नहवाइस दीदी, अभी चिंटू ल नहवात हवय, छोटा पोछात उछात हवय, और ओकर बाद कपड़ा निकाल देथंव मैं ह। जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। काजल ला किसे कर डाल देखत हस? एखर आँखी आहे ना, तेखर ले एखर मुँह एकदम उतरे उतरे टाइप दिखत हे। अउ अभी 5 बज गे, हमन जाथन रिया मन इहाँ, है ना। आज चाचा ला 2 साल हो गिस हवय, तो ओखर पुण्यतिथि हे ना, तो जाथन हमन ह, मैं, तुहर मामा अउ आरव, है ना जी? तो तुहर मामा ओती बर का का करते हे, अभी ओखर कुछ कुछ बचे हे ना बेटा। तोर मुँह कैसे दिखत रे? क्रीम पाउडर सब कैसे हो गे? तो छुपात हस। चलो चलथन, रास्ता मिलबो। भाई मत करना, मत करना। भाई, भाई, चलो। कैसे? थोड़ा बहुत आ रहा जाओ। ए देखो पथरिया मोड़ के नजारा, शाम को माहौल रहिथे ना। दिहे अगर आँखी पर ड्रॉप व्रॉप मिलतिस त ले लेते। अरे एती बर हमन आ गे हन, पूजा दीदी मन पहली के आ गे रहिसे, और एती बाबू के welcome के लिए दे डेकोरेशन करे हे। हाँ, तुमन कौन गाँव के हो? हैं? ओ, झिंगटपुर के कहा था? ये दादा। ये तो मूरत नहीं। दादा। का फोड़े के नहीं फोड़े से? ये मूरत नहीं। फोड़ ना रे। नहीं फूटत हे। नहीं फोड़े सके कहीं। जूता उतारो। फोड़ ना बाबू। दे बॉल। फोड़ ना। कौन कौन जाथे तो बाइक में? वीडियो बना। ए, पैर ला नहीं रखे। हो गया, हो गया। हो गया, हो गया, बेटू, हो गया। ए दो, अंगठी है, नहीं परी। अंगठी बना ले। अंगठी के निशान होंगे। चलो। आगे है ना, और नाश्ता पानी भी हमन के हो गए थे बस। और खाते से भी नीचे। हाय बोलो, हाय। देखो, हाय बोलो। से हाय, देखो। थोड़ा अजीब सा लगता है। हाय, हाय बोलो। ये पकड़। कहाँ यहीं रहते? अभी हमन खाना पीना खा ली, नहीं तो आंचल बाबू पकड़े से, ते लास्ट हो गए अभी खाते से। एती बर नंदन साहिबा खा पी डरे, हाथ धो पाई ढोर ढोर के हो। है ना, तो अब हमन घर निकलबो थोड़ा देर में, है ना? हाँ। ए मन ह बाद में ही, मतलब ए मन ह बस में ही, और हमन ह जाबो हमन एरोप्लेन में आबो। तुमन साइकिल मा, साइकिल वाले करी मन के साथ। है ना, पहला गाड़ी में जाइए। मैं तो स्कूटी में जाऊँ। पैकिंग हो गए हे, लेवाए लाने हे। झोला दे घर पे। झोला झंकड़ वाली बन गया हूँ। हाँ, तो चलो फिर निकलथन हमन, ओकर बाद फिर घर जाके आप मन से मिलबो संगवारी हो। लेट हो गए, बट 7 बजने वाला है यार। संगवारी हो, अभी सुबह के 9 बजे हे, सुबह में भिंडी बनात हँव खट्टा मा। और नाश्ता नहीं बनाए, चाय बना के पिए हन, चाय थोकन बचे हे, ओला पहले फ्राई करके मैं निकालहूँ भिंडी ला। प्याज काटने हे, सुबह टमाटर लहसुन के पेस्ट दही बनाहूँ। एती भात भी बन गे हवय। और मैं निकाल लेता हूँ दही, अभी के लारे से थोड़ा सा बचे, वो डाल। खाना पीना मोर बन गे हे, एती भात बन गे हे और एमा आरव बर दाल रिता रिता के रखे हूँ। एमा हे ओकर उबले पानी, एमा पूजा दीदी घर के सब्जी, खट्टा सब्जी दे हवं ला, त खट्टा गोभी और आलू के सब्जी भेजवाए हवय। एमा मोर खट्टा सब्जी खुलत नहीं है। देखो, भिंडी खट्टा सब्जी एक नंबर।